यूनिवर्सिटी जे पस मंज़र में आहे। थिया साज़ ज़ख़्मी सभु इशारा कुठा, थिया साज़ ज़ख़्मी सभु इशारा कुठा, हा सूरज जे किरणनि मां घाव जे छणनि ऐं पायल जी रिधम में विछोड़ो बुरे, सभु दिलियुनि जूं बहारूं खिज़ां थी वञनि, जे ख़ुशबूं दूरीअ जो तासुरु छॾीनि, उहा हूंदी हयातीअ जे हुस्न जी पुॼाणी, हाय सिंध वरसिटी तोखां मोकिलाणी। जे सुबुह जा रंग थी मेरा वञनि, दिलि भरियुनि जा मनवा सवेरा टुटनि, हवाउनि में ॻोड़ा अखियुनि में विछोड़ा, दगनि ते तकींदे महसूसु करीं, पंहिंजो पाण खे जे विञाए वरी, रुख़सारनि त वहंदड़ ॾिसी जे तूं पाणी, हाय सिंध वरसिटी तोखां मोकिलाणी। फैकल्टी जुदाई जो नग़मो लॻे जे, फैकल्टी जुदाई जो नग़मो लॻे जे, सफ़ेदा ग़मगीन थींदड़ ॾिसी ऐं उदासी में वेढ़ियल हू सिंधीअ जो शोभो, जंहिंमें कंहिंजे ख़्वाबनि जी राणीअ जो चहिरो पंहिंजी बेवफ़ाइयुनि जो तासुरु छॾे ऐं भटकियल कूंज जीअं हुजे हूअ वेगाणी, हाय सिंध वरसिटी तोखां मोकिलाणी। जॾहिं रंग बहारनि जा निखरी ईंदा, जॾहिं वार तुंहिंजा थी चांदी वेंदा, वफ़ाउनि जूं कहाणियूं ऐं किसा जॾहिं छिड़ंदा, तॾहिं तोखे ई पागल सदा यादि पवंदो, वरी मोटी कॾहिं कोन नाशाद ईंदो, थिया साज़ ज़ख़्मी ऐं इशारा कुठा, उहा हूंदी हयाती जे हुस्न जी पुॼाणी, हाय सिंध वरसिटी तोखां मोकिलाणी, हाय सिंध वरसिटी तोखां मोकिलाणी।